एगो डिजिटल इंडिया के बहु अरे जानते पति नहीं केहू गो ओ मोरी हाय हाय डिजिटल इंडिया के बहु अरे जानते बाकी नहीं केहू गो ओ मोरी हाय हाय এখন শ্বশুরটাকে বাপ কথি তোরা মজলা ডিয়া কয়ান নগো যেগলা নवा नवा ঢুক হত 2000 মডেল 1900 মডেল গলা নিগুলা কথিন ক তবে যেগলা এখন ডিজিটাল ইন্ডিয়া ঢুক 2000 মডেল সেগলাই কিনা কথি শ্বশুরটাকে বাপ কথি শাস্তি के माय निजग सोयाटा तो हेवे पार किना हाथ को बहनोई हैं दुदुब उठाओ नहीं आते किना हाथ শ্বশুরটা के बाप कथि अपन शास्त्री के माय निजग सोयाटा तो हेवे पारे गे दादा नाई तो भाई শ্বশুরটা के बाप कथि शास्त्री के माय सोयाटा तो हेवे पारे गे दादा नाई तो भाई वाह भाई ओह ए बाकी नाई केहू गो ओ मोरी हाय हाय শ্বশুরটা के बाप कथि शास्त्री के माय सोयाटा तो हेवे पारे गे दादा नाई तो भाई वाह भाई चल चल ओहो सोयाटा तो हेवे पारे गे दादा नाई तो भाई सोयाटा तो हेवे पारे गे दादा नाई तो भाई তাহলে এটা আমরা বেকার কই হন কি না গো কারণ আমরা ভাই বহিনে বিয়া চলে না যদি আজকাল হেবে কেউ পারে নি হয়ে গেল তাহলে আমরাকে শ্বশুরটাকে শ্বশুরে কবাগ রে বাছারা শাস্ত্রীকে শাসে কবাগ ন কি না যখন নাই হরে যখন রই আর যখন আবে হা রাস্তা যদি তোরা কেউ পুছলো कहां জানো নি শ্বশুর ঘর উঠি না শ্বশুর ঘরটা কহ পড়লা কিন্তু আপন শ্বশুরটাকে শ্বশুর কইতে লাজ ঢুকো রে বাছা ন কি না আর কি না কয় তবে এখন ফেসুটাকে কথি কি দাদা আর পরমানা হে গাদা গাদা গো ও মোরি হাই হাই বেজায় বেজায় সাবাস ধন্যবাদ এখন ভেসুটাকে কথি কি দাদা আর পরমানা হে গাদা গাদা গো ও মোরি হাই হাই তবে जेठानी के दीदी कथि ভেসুটাকে দাদাই কয় নগো হ্যাঁ নি কয় नवा जगला ढुको हत न कति घ्या को तोरा कर नुनुआ बापा हन न को दादा
नीचू दिए गेल जानबे एकदम पीठा पीठी भाई बहन और ओकर बहुत के किना को दीदी जेठानी के दीदी रे बच्चा आज 6 मास बारे बादी तबे जेठानी के दीदी कथी तोहनी सुनला हासो माई काकीरा सुनला हासो माई मसीरा सुनला हासो माई ताहले निजग सोयाटा तो हेवे पारो दादा नाई तो भाई ठानी के दीदी कोती सुनला हासो धन्यवाद जोहार आरो रिजटाके हचकाई जल ठीक जेठानी के दीदी को सुनला है सोबा सोयाटा तो हेवे पारो दादा नाई तो भाई बा भाई के दीदी को तू सुनलाई हासोवाई सोयाटा तो हेवे पारो दादा नाई तो भाई तबे এখন কেউনি মানছিন ঠাকুরজি बेटा छोआ करो कोनो कम सखी नहीं रे बच्चा आजकल शुद्ध में हरारू के कई कहले दोस्त दल नहीं हेते हमरा बेटा छोआ रखरो दोस्त आइन किना रखम এখন কেউ নাই মানथिन ঠাকুরজি আরে আপন মনেই দেখা বুঝি গো ও মরি হাই হাই মোটরসাইকেলে অখরা কোনা কোনা গো माने ठाकुर जीटी और को जवाईटा कहा मोटरसाइकेले अखरा এখন বাজার ঘুরে যাই কাকিরা নাই গো আমি এক লোক के पाई गेला बाजार हम गेल दादा इटी कोने नको नी चिन से हमन बहुक ले बड़ोटी माने ठाकुर जी कहला लाज लागे है त हामी के दादा आजकल इटा छुआ छुई चले नको मोटरसाइकिल सब चले हम के बाप रे तू को पे छुआ कुछ फरक फरक माज टाइम काम छी दे के हेलो सही बिहा करक समझ हमको बजाय बजाय धन्यवाद तबे मोटरसाइकेले अखरा बाजार घुरे जाय राबंदा बाजार घुरे जाय ताहले निजक सोयाटा तो हेवे पारो दादा नाई तो भाई मोटरसाइकेले अखरा बाजार घुरे जाय सोयाटा तो हेवे पारो दादा नाई तो भाई ए हे बा भाई बाजार घुरे जा सोयाटा तो हेवे पारे दादा नाई तो भाई ए हे
लोटाई पानी देथिन हाथे हाथे गो ओ मोरी हाय हाय तोरा ध्यान न किना गो नी ध्यान ना बाबा ना तो ওটা সবলে বড় পাপ রে বাছা নাকি না তবে আর দেখলিও মামি শাসে লোটাই পানি দেथिन হাতে হাতে গো ও মরি হাই হাই নাহি মানা মানি হেওত এখন নাহি মানা মানি হেওত মাইরি ভাগিন জামাই নাহি মানা মানি হেওত এখন ভগিন জামাই নিজক সয়াটা তো হেবে পারো দাদা নাই তো ভাই মানা মানি হেওত ভাগিন জামাই সয়াটা তো হেবে পারো দাদা নাই তো ভাই জানে চলে বাপুচকি সাবাস সাবাস तो हमरा कर माझे टाइगर जयराम महतो पहुंची गला शांति बजाई के रखबे किछु खनक बादे हमरा के मचाई ले आवे हमरा के मचाई आवता ओ जेटी बसल है बसले रहबे हमरा ये मचाई देखा पाओ हते लोग के घरा घरी करियन ना मानी है वो तो फेंकी न जावा सोयाटा तो है वे पारे दादा नहीं तो भाई सुन कैसे है वे भाई आज है लिखा पढ़ा के दुनिया को ओ मोरी हाय हाय वास्तव आगु लोग मूर्ख रहेला ई रकम नहीं करे हला मेन तक जब तक पढ़ा लिखा हला तब तक हमरा को समाज से गोताटा खाई के फुराई देते तबे एह विकास को है देखी सुनी एह विकास को है देखी सुनी हमर मने कष्ट पाय विकास को है देखी सुनी हमर मने कष्ट पाय নিজক সয়াটা তো হেবে পারো দাদা নাই তো ভাই বিকাশ তো হে দেখি শুনি মনে কষ্ট পায় সয়াটা তো হেবে পারো দাদা নাই তো ভাই বাবা ও
যেমনটা শুনলে হনরে বাছারা তবে আমরা কর কিনা গো বেশি লোক আমরা কর মানে দমে আজকাল ভুলক পড় কেসে যে বাবা সেই জন্য দেখবে জন্ম তখন লাই গিদরকে সরলেস খাওয়া আছেন মেন দেখ তাও ভুলি যাত ভুলো হত না গো হ্যাঁ আজ তোরা কর মজলা ডিগাম আমি কই দিলিও যে শ্বশুরটাকে শ্বশুরে কবাক বাপ কহে যায় না শাশুড়িকে শাশে কবাক মাই কহে যায় না সেই রকম আমরা টাইগারও কহেন কিনা দারু পিনে छोड़ दो তখন ওর বাড়তা है রে ভাই মানে আমরা দিমাগ গিলা সালা কমজোর হেলা যাস তো এখন সরলেস খাওয়া গেলে কিনা করত দেখা